थ्व घःक्वःतय्‌सं बारे यायेपतिलि चाहिँ ग्वलबेरा, प्याज, छाचा, मसुर, दाल जुल, भेन्ता, घःक्वःतय्‌पति ज्या छेँसं पिहां वयाः छेँ छ्यनी मथ्यनी धकाः चाहिँ छुं ठेगाना मदुपति चिज। अले याकःमिसय् भुयाखुन्हु दिनय् चाहिँ देवसा वःबलय् झी लुखुसी च्वंपति तमापिं ला धायेमाली मखु मला। वय्‌कः छम्ह खिपतं ल्हानाः नं सीगु दु का। थ्व अले पांग्रा नं भति ब्यक्वः थें च्वं। पांग्रा नं ब्यक्वः दु, पांग्रा चाहिँ मदय्‌कुसे मगाये धुंकल। हजुर। इमिगु बिचार ला चाहिँ थ्व जात्रा मयाकेगु पति सोच नं दु। ए, खः? हजुर। मला, अथे चाहिँ इमि चाहिँ थ्व झी जनबहाः देवसा आथे यानाः तुं। हजुर। अथे जक यानाः यंकूसा गथे जुइ। लकडाउनया पति टाइमय् न्हापां चाहिँ सुरु देवसा खुन्हु दिनय् गुथि संस्थानय् चाहिँ मिटिङ तयातःगु जुल। अले झी थ्व पासापिं जुन अभियन्ता, इमिसं चाहिँ द्यः चाहिँ साय्‌केत दबाब बियो धकाः धइगु जक याःपति जुल। ज्वजलपा, सकसित जिगु थ्व च्यानलय् लसकुस दु। झी बारे यंग्वाःपिनिगु खँत थें घःकूतय्‌गु नं खँ न्ह्यःने हयेत झी घःकू गुथिया नायः नारायण व्यञ्जनकारज्यू नाप जि चिचाधंगु पडकास्ट यानाः चाहिँ वय्‌कःयागु खँ छिपिनिगु न्ह्यःने हयेगु कुतः यानागु दु। यदि जिगु थ्व च्यानल सब्स्क्राइब यानादिउ मदुसा सब्स्क्राइब नं यानादिसँ। सुभाय्। ज्वजलपा दु तव। ज्वजलपा। छितः लसकुस दु जिगु च्यानलय्। ठीक जू, धन्यवाद। च्यानल चाहिँ थुलि चाहिँ चिचाधंगुपति, हजुर। खँतय्‌पति चाहिँ मौका बियादीगुलिं हजुर। यक्व यक्व सुभाय् नं दु। हजुर। छि बारे छोटो मिठो झी अडियन्सत छुं जानकारी बियादिसँ ले। जि नारायण व्यञ्जनकार, जिगु छेँ चाहिँ च्यासलय् खः। हजुर। अफिस चाहिँ थ्व नगरपालिका। हजुर। थ्व घःकू चाहिँ ज्या यानापति चाहिँ 2060 सालय् नासें गुथि दुहां वनापति जुल। हजुर। घःकूया गुथिके दुहां वयेत झी बारे थें परिवार तुं परिवार, यंग्वाःपिनिगु थें परिवार तुं परिवार जुयावनीगु थें छिपिनिगु नं अय् हे खः कि? मखु, न्हापा चाहिँ थ्व घःकू गुथि जक धइगु अलग हे दुपति जुल। हजुर। घःकूत चाहिँ जस्तै चाहिँ काय्‌गु ननी, अन झी थ्व थासय् दु वय्‌कःपिं मला छरे जुया। अले वय्‌कःपिन्सं चाहिँ धमाधम त्वःता वन। झी जात्रा ला झीसं चाहिँ सञ्चालन यायेगु लागि चाहिँ झीसं ला मासा याये मजिल धकाः दु नि। हजुर। अले चाहिँ थ्व घःकू गुथि दुहां चाहिँ ज्या यानापति। हजुर, हजुर, हजुर। ग्वःम्ह सदस्यत दु थें झी गुथिके? थ्व खास घःकूत चाहिँ च्याम्हेसिगु दरबन्दी खः। हजुर। न्याम्हेसिनं चाहिँ ज्या चले याना वयेत्यनापति जुल। हजुर। आः झीसं हानं न्याम्हेसित चाहिँ सय्‌का यंकाच्वनापति ज्या जुल। हजुर। उके चाहिँ आः छुं ज्या चाहिँ बांलाक सय्‌का सीका वल धकाः धाःसा सय्‌का वय्‌कःपिन्त नं झीसं घःकू गुथि दुकया। हजुर। अथे याःपति चाहिँ झीसं अथे मनय् तयातयापति। ए, हजुर। थ्व झी घःकूतय्‌गु, झी बुंगद्यः सारीपति घःकूतय्‌गु ज्या चाहिँ छु खः खास? खास झी थ्व करुणामयथाय् चाहिँ घःकू धकाः धइगुपति चाहिँ छु धाःसा स्टेरिङ खः छगू, एक त हानं ब्रेक नं खः व। झीसं चाहिँ गथे यंकेगुपति खः, जस्तै अगेपति साइड तया यंकेगुपति दत। अले झीसं चाहिँ छगलं तयेमाः धाःसा छगलं तया चाहिँ ब्रेक नं तयेपति जुल व। अगेयु झीसं गति चाहिँ हजुर। कन्ट्रोल याना यंकेगु जुल। ए, हजुर। झीसं चाहिँ कन्ट्रोल याना यंकेगुपति। ए, ए। व ब्रेक तइबलय् झीसं छगू सिँत युज याइ नि। हजुर। व सिँत चाहिँ छु खः? अब व खास झी थ्व घःयुपति चाहिँ जुन सिँ धःपासिमा जुल, अगेत चु बसि। हजुर। व जुल। इपिं चाहिँ छगू बसि धकाः धाल चाहिँ व पांगडा क्यःसा चाहिँ त्वः मरु, लिचक्क च्वंपति जक जुया। इपिं न्यत चाहिँ झीसं युज यानातःपति। थ्व सिँत चाहिँ गनं हयेगु खः? आः थ्व सिँ थुसि चाहिँ बुंगमतीसं हया। न्हापा खोकना, झी थ्व खोकना कार्यविनायक अन कयाः हइपति जुल। थुसि चाहिँ बुंगमती वनाः चाहिँ कयाः याना दय्‌कूपति जुल। थ्व व दय्‌केगु चाहिँ छिपिन्सं हे वनाः सिँपिं कयाः हयाः दय्‌केगु खः कि? झीसं चाहिँ अन गुथि संस्थानत धया। हजुर। गुथि संस्थानं चाहिँ बसि धाइपिन्त इमित सिँ काय्‌के छ्वइ। ए। अन चाहिँ बुंगमती जःपिं चाहिँ बसि धकाः धइगु चाहिँ थन चाहिँ करुणामयथाय् चाहिँ लःसिं, लःसिं छायेत वइपिं। छायेत वइपिं, हजुर। हजुर। अन वय्‌कःपिन्त धायेबलय् ला वय्‌कलं चाहिँ कयाः हयाः थन झीसं मिलय् याःपति जुल। हजुर। आः थुसि नासें चाहिँ झीसं चाहिँ मिलय् चाहिँ यंके म्वाःल, छाय् गुथि चाहिँ व थः मनूत तयाः इमिसं गय्‌पति या गथे याः धकाः धइगु चाहिँ गुथि संस्थानत चाहिँ परिचालन याःपति जुया झीसं चाहिँ थुसि चाहिँ अन बसितय्‌सं म्वाःल। हजुर। आः इमिया मनूत तयाः मला झीपिं न्ह्यःने जक च्वनाः गुकथं याः धकाः धइगु चाहिँ जक याना याः। ए, निर्देशन बियाः चाहिँ याना, ए, ओके। थ्व झी घःकू तइबलय् जस्तै कि गुलियु थ्व नीति नियमत पालना यायेमाः झीसं? थुकियुपति नीति नियम धकाः धइगुपति चाहिँ झी न्हंया न्ह्यः न्ह्यःखुन्हु झी ल्हुतिपुन्हि धकाः धइगु चाहिँ खुन्हु दिनय् नासें चाहिँ झीपिं टिका भैरव पुजा वना। टिका भैरव पुजा वनाः अन झीसं बारे यायेमाःपति छु छु चिजत चाहिँ हरेक चिजत अन बारे याना वया। जब रथयुपति चाहिँ थन नगर परिक्रमा जुयाः चाहिँ जावलाखेल थ्व भोटो जात्रा सिधय्‌काः प्यन्हु लिपा बिचाः पुजा वना धकाः चाहिँ झीसं बुंगमती वना, अन ह्याङ्ग्रे भैरव भ्वाइ याना, अन च्वंपति प्रसाद कया, अले तिनि झीसं थ्व, जिमिसं चाहिँ थौंनिसें चाहिँ थ्व थ्व नःसां जिल धकाः थ्व किसिमं चाहिँ छ्यं याना वयेपति जू। नेवाः न्यूके नं बाँडे यायेमाः। हजुर, नेवाःपति चाहिँ थुके थ्व घःक्वःतय्सं बाँडे यायेपतिलि चाहिँ ग्वलबेरा, प्याज, छाचा, मुसु, दाल जुल, भेन्टा, थथे हरेक चिजत बाँडे यायेमाः। अझ ला छेँ छपा लासाय् तक नं ज्यने मज्यूपति नं दु। ए, खः? हजुर। ए, ए। थुके चाहिँ नियम नीति यक्व च्वने थाकु छु। हजुर। अले आः छेँ परिवारतय्सं बाँडे याये धकाः धइगु चिज सुथय् जा थुइत छेँ परिवार चाहिँ म्ह्याय्‌पिं अथवा छेँ जामपिन्सं मोल यातिनि। हजुर। जितः नि जा थुया चाहिँ अथे यायेमाः। अले जितः जा नयेत चाहिँ जा नमंक चाहिँ छेँय् च्वंपिं परिवारतय्त नयाति मखु, जि छुं ज्या लिपा थें च्वंसा छिमि जा नयाच्वँ, जितः चाहिँ छगू अलग तयाति धकाः धयात ला, अले तिनि नये सुरु। जितः चाहिँ थ्व घःक्वःतय् ज्या चाहिँ भति एकदम जोखिमपूर्ण लागे जू छु। हजुर, डेन्जरस। घःक्वःतय्‌पति ज्या छेँय् सँ पिहां वया, छेँय् छ्यनी मथ्यनी धकाः धइगु चाहिँ छुं ठेकान मदुपति चिज। थ्व एकदम जोखिमपूर्ण नं खत। हजुर। झीसं चाहिँ थुके चाहिँ छुं भचा चाहिँ वा चाके मफुत धकाः धाःसा थःपिन्त चाहिँ दुर्घटना जुइपति नं दु। अथे जुया चाहिँ झीसं चाहिँ दुर्घटना धकाः धइगु चाहिँ मतलब न्हापा थें ला मखुत। अथे जुया चाहिँ झीसं चाहिँ गुलि नं चाहिँ अथे याना वनाच्वनापति चिजत मला। आः थौंकन्हय् चाहिँ बांलाक हे यंकाच्वना। सुनां चाहिँ सुइत चाहिँ दुर्घटना मजुइक, थ्व सुइ नं चाहिँ क्षतिपूर्ति मजुइक, झीसं चाहिँ बांलाक चाहिँ रथ अज्याःगु कन्डिसन जूसां नं चाहिँ झीसं चाहिँ जावलाखेल तक थ्यंके धुनुपति जुल। त्यो दुर्घटनाया खँ ल्हाइबलय् चाहिँ जस्तै कि आः तक अय् छुं दुर्घटना जू खँत दु, झी घःक्वः तइबलय् या घःक्वः तइपिनि अय् छुं? आः थ्व जिपिं दुहां ला अय्‌पति घटना जूपति ला छुं हे मदु। छगू घटना गु किसिमं जुल धकाः धाःसा चाहिँ थ्व थःथितिसं 4 वर्ष, 5 वर्ष न्ह्यः द्यः साला यंकाः द्यःयापति ध्वमायापति ल्यूने चाहिँ लथाय् लानाः छम्हय्‌सित चाहिँ घाइते जू जुल। अले याकःमिसं भुयाखुन्हु दिनय् चाहिँ द्यः साः वःबलय् झी लुखुसी च्वंपति, तमापिं ला धायेमाली मखु मला। वय्‌कः छम्ह खिपतं लानाः नं सीगु दु का। थ्व झी 12 वर्षबलय् नं, झी 12 वर्ष के ला उखे बुंगय् नं हइ नि सा बुंद्यः रथ। अले थ्व ओकालो ओह्रालोपिंके नं हइबलय् गुलियु थाकु अर गुलि ज्यामछि व थे हेत? थुके चाहिँ ज्यामछि आः झी जस्तै जावलाखेलय् चाहिँ बुंगमती चाहिँ पुल्चोक धायेमाल द्यः दय्‌के धाःसा। अन चाहिँ द्यः दय्‌काः झीसं साला वये धुन लागि लँ न्हापा चाहिँ चिब्लापति थाय् नं जुल। आः थुसी भचा चाहिँ फराकिलो जुल, चौरासियालाय् चाहिँ भचा बांलाइपति जुल। अन थाहां वया चाहिँ झीपिं चाहिँ 16 फुटे पुलाः थाहां वये धुंकाः चाहिँ छ्यासको तं थाहां वया चाहिँ एकदम जोखिमपूर्ण, अन चाहिँ एकदम डेन्जरपति तं। खालि रथ छगू जक अथे जूपति। गन धाइदियो छिसं? थ्व छ्यासीकोट। छ्यासीकोट धाइदियो। झी थ्व नखु थ्यनीत मखु। उकी वस्यां न्ह्यः यो। ओ, झी थ्व बुंगमती साइडय् ला। ए, व दिसहोमयो छु दिसहोमयो क्वय् च्वंपति पाचा। तं, हजुर, हजुर, पाचा, हजुर। व पाचा चाहिँ अन चाहिँ एकदम डेन्जरपति जुल। एकदम अखि स्वःसां भिरालो, अखि स्वःसां भिरालो, एकदम अन चाहिँ खालि लँयापति साइडय् जक झीसं चाहिँ चिं तयाः न्हापा चिं तयाः वःगु। थन थुतो साइडय् वये मार्ग चाहिँ चिं तयाः वःगु जुल। व तयाः वयेपति चाहिँ अथे याना। अन वया चाहिँ भचा थाहां दिसहोमथाय् थाहां वये धुंकाः। हजुर। अन भचा चाहिँ लँ फराकिलो जुल। अन झीपिं वये धुंकाः लिपा थन चाहिँ नखु क्वहां वयेपति। नखु, हजुर। भैंसपाती चाहिँ क्वहां वयेपति, आवासं धायेमाल। आवासं क्वहां वयेबलय् चाहिँ अन चाहिँ एकदम झीसं चाहिँ बिस्तारं हयेमाःपति चाहिँ नं दु। ल्यूने हन हनुमान किलय् चाहिँ खिपः तयाः, ल्यूने नं चाहिँ खिपः ज्वंकाः एकदम बिस्तारं हयेमाःपति नं झी चाहिँ। ओ, ब्रेक तत, तत। हजुर, ब्रेक तत। उके छु यायेमाःपति यायां चाहिँ हयेपति जुल। मेगु छगू थाकु थाय् चाहिँ जितः लागेको छु सुन्धारा चाःहिकेबलय्। हजुर। अके चाहिँ गुलि थाकु व झी द्यःयु रथ चाःहिकेत? पूर्व स्वया वनाच्वनापतित चाहिँ झीसं पश्चिम स्वके माःपति ला थाकु ला खः खः। हजुर। एकदमै अन चाहिँ थाकुपति हिसाबं चाहिँ न्हापा चाहिँ झी हिति चाहिँ सुन्धारा हितिपाखे वना चाहिँ ध्वमा वना चाहिँ अन चाःहिकेगु। चान्हय्‌सिया 12-1 बजे तक नं चाहिँ याः न्याकूपति नं दु। ए, न्हापा? हजुर। गुलि सालय्? मस्यू। न्हापा त थ्व धायेबलय् चाहिँ गुलि, 55-56 सालपाखे ला हो। ए, छि दुहां। जिपिं चाहिँ अगे मखु, जिपिं चाहिँ अन मतलब चाहिँ ग्वाहालि याः वना। ग्वाहालि याः, हजुर, हजुर, हजुर। व टाइमय् चाहिँ उथं जू नं दु। अन वया चाहिँ आः थ्व जब चाहिँ जिपिं वना चाहिँ थन्थाय् चाहिँ थुकथं याःसा गथे जुइ धकाः धइगु चाहिँ छगू आइडिया पिकया। जब सुन्धारा चाहिँ तप्यंक वना चाहिँ झी वकबहाल स्वका, वकबहाल स्वका चाहिँ झी किसिमदेथाय् न्ह्यःने तक यंका। हजुर, अन ल्यू साय्‌का हया। यानागु पति चाहिँ थ्व झीसं चाहिँ 10-12 वर्ष दत। उकियात अप नं याना चाहिँ आः थुकुले चाहिँ न्हापा स्वयाः चाहिँ एकदम अप वः का। मखुसा चाहिँ झीत चाहिँ व एकदमै थाकेगु पति जुल मला। हजुर। आः थुसी ला चाहिँ झन् एकदमै चाहिँ आनन्द हे का। थुसी ला झन् झी रथ अयो जूसां तक नं चाहिँ एकदमै बांलाक। थ्वलि पांग्रा नं भति दयेकू थें च्वं। पांग्रा नं दयेकू दु, पांग्रा चाहिँ मदयेकूसे मगाये धुंकल। हजुर। आः उगु पति चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व दिलकुमार दाइ व जि संयुक्त निवेदन तयाः जुइ ला अथवा चाहिँ अलग अलग निवेदन तयाः जूसां पांग्रा दयेकूगु पति चाहिँ गुथि संस्थानत चाहिँ पहल यायेगु पति चाहिँ पछि यानाच्वना। आइकोनय्‌से चाहिँ न्हू घःचा दय्‌काः चाहिँ तयेगु जुल। आः थुसी, आः थुसी चाहिँ पांग्रा चाहिँ दय्‌कल धकाः धाल धाःसा श्रीपञ्चमी खुन्हु न्हासं। श्रीपञ्चमी? हजुर, श्रीपञ्चमी खुन्हु चाहिँ अन चाहिँ विश्वकर्मा पुजा याना। थ्व अन दय्‌केगु पति चाहिँ झी थ्व बैलाछेँ। बैलाछेँ, हजुर, हजुर। हजुर, अन चाहिँ झीसं चाहिँ विश्वकर्मा पुजा याना दय्‌केगु पति। उखुन्हु न्हासं चाहिँ सुरु जुइ। हजुर। घःचा दय्‌केत गुलि, गुलि 1-2 महिना गुलि लागे जुइ? 2 महिना लागे जुइ, 1.5-2 महिना गुलि चाहिँ टाइम लागे जुइ, हजुर। झी थ्व प्यंगू घःचाके प्यंगू भैरवत दु धाइ। हजुर। झी छु छु भैरवत च्वनादीगु खः झी घःचाके? थुके चाहिँ द्यःया जवय् च्वंगु पति। हजुर। थ्व श्वेत भैरव लुभु च्वंगु जुल। अले खवय् च्वंगु पति न्ह्यःनेगु पति चाहिँ टिका भैरव, संहार भैरव नं धाइ अकेत। हजुर। अन वया चाहिँ जवय् च्वंगु पति क्रोध भैरव हर्षिदी। क्रोध भैरव। हजुर। अले खवय् च्वंगु पति, ल्यूनेगु खवय् च्वंगु पति चाहिँ चन्द्र भैरव, झी थ्व इखालकु। व प्यंगू भैरव दु। आः थ्व झी भैरव पुजात सुरुं चाहिँ झी न्हाचः धायेधुन टिका भैरव, पुन्हि खुन्हु। अन चाहिँ अनुकूल मिले याना चाहिँ लुभु हर्षिदी छन्हु पुजा यायेगु। अले थ्व इखालकु रथय् तये प्यन्हु न्ह्यः। इखालकु रथय् तये धाइबलय्? करुणामय रथय् तये प्यन्हु न्ह्यः चाहिँ इखालकु भैरव पुजा यायेमाः। अन छम्ह बलि नं बीमाः। बलि बियाः चाहिँ झी घःकूतय् चाहिँ सिकापु यायेमाः। छु पु यायेमाः? भैरव पुजा यानाः सिकापु। ए, सिकापु, अन हजुर। बलि बियाः। हजुर, हजुर। अले अन अग्निगु पति चाहिँ सिकापु यायेमाः दु। आः थ्व झी द्यःसाली खुन्हु पुल्चोकं द्यःसाली खुन्हु दिनय् पाँजुतय्‌या जानपिं गन च्वनाच्वंगु पति खः। व थासय् वनाः सगं काये पति, जस्तै सगं चाहिँ अय्‌लाः नं दुल, धौ बजि, धौ सगं जुल। हजुर। अले ग्वय् झी मौसि धकाः चाहिँ ग्वय् काये माल। चिकं थायेगु पति। हजुर। अन वया चाहिँ लास्टय् अले झी स्वांमाः खात व अबिर तयाः अले व सिधय्‌काः चाहिँ अले द्यःसालीथाय् चाहिँ झीपिं चाहिँ इन्भल्भ जुइगु पति। ए, द्यःसाली न्ह्यः चाहिँ अन वनाः चाहिँ दक्व झी सगं कायाः चाहिँ अले थन द्यःसाली याःगु खः। हजुर। ए। अन सगं कायाः वये धुंकाः तिनि द्यःसालीथाय् चाहिँ झीपिं न्ह्यःने वना। हजुर। अन चाहिँ गुथि संस्थानया। हजुर। हाकिम दस हाकिम जुल, मखुसा चाहिँ अन सु दु एकाउन्ट दुनेपाखें झी घःचाः भाय् यानाः चाहिँ मोहली माःगु पति नं अन दु, न्हिं न्हिं हे द्यःसाली पतिकं हे। ए। व चाहिँ यानाच्वनेमाःगु पति व नं दु। गुथि संस्थानं अयो छुं समस्यात वःगु दु झी घःकू? समस्या धकाः धइगु चाहिँ थुसी चाहिँ सिंया पति चाहिँ एकदम समस्या जुयाः चाहिँ जिपिं चाहिँ अन सिमा वनेमाल। टाइमय् सिं चाहिँ हया मबिल। व घःकू चुकः घःसिं। घःसिं त, ए। जिपिं थः भ्यां जुयाः चाहिँ गन गन दु माल। थन दु कने धकाः चाहिँ अन चाहिँ इमित खबर यानाः चाहिँ मनू यंकाः, इमित ध्यंकाः। हजुर। हयागु पति नं थुसी चाहिँ एकदम चाहिँ पुजा यायेत तक हे घः मदुगु पति। झीसं पुलांगु घःयात नं तुं पुजा यानाः चाहिँ अथे यानागु पति जुल। ए, त समयके सिं हया मबिया समयके सिं हया मबिया। इमिसं वइ, वइ, वइ हां चाहिँ हया मबिया पति कारणं यानाः चाहिँ बाध्यता चाहिँ पुलांगु पति घःयात नं तुं झीसं चाहिँ पुजा यानाः अथे यानागु पति जुल। छिगु बिचारं चाहिँ छु कारणं चाहिँ थथे जुयाच्वंगु खः, थथे गुथि संस्थानं थथे गुथि संस्थानं चाहिँ छु जुया धकाः धायेगु? आः थौंकन्हय् चाहिँ जम्मा अन स्यूम्ह धाइम्ह पति चाहिँ दीपक धाइम्ह पति समझके दु। हजुर। आः मेपिं चाहिँ छु जक स्यूपिं नं मखुत। आः हाकिमत झन मिसाम्ह पति वःगु पति जुल। आः वं झन छुं जक स्यू मखुत। मतलब जात्रा 3 महिना, 3-4 महिना न्ह्यः जक थ्यंकः वःगु जुल। अझ चाहिँ उलि स्यूपिं मदुगु पति कारणं यानाः नं याकः जिगु जिम्मेवारी लाःगु पति कारणं यानाः चाहिँ थुलि अथे जूगु पति। थ्व झीगु ल्हातय् मदु, थ्व झी गुथि संस्थानय् सु तयेगु, सु मतयेगु, जस्तै कि झी नेवाःपिं स्यूपिं सःपिं तःधंगु ला अःपुया वइ नि सा, थथे जात्रा जित्रा यायेत नं, ज्याझी यायेत नं, तर झीत ला नेवाःत वल धाःसा अःपुगु पति नं खत। आः छम्ह नेवाः वःम्ह पति नं चाहिँ लकडाउनया कारणं यानाः चाहिँ छुं हे जात्रा चले याये मफया वन। हजुर। राजन पुजु धाइम्ह पति चाहिँ, हजुर, हजुर। भक्तपुरया पति नं वःगु जुल। अथे जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व जात्रा पर्वत चाहिँ इपिं केन्द्र छ्वया हइपिं जुल। आः झी नेवाःत चाहिँ केन्द्रय् नं काचाक्क दइ मदु का। अथे जूगु कारणं दुसा ला झीत नेवाःत दःसा ला तसकं बांलाःगु पति खः। अले नेवाःत मदुपति कारणं झीसं चाहिँ जात्रा पुरोत चाहिँ खालि खँय् बर्मूत जक दुपति कारणं झीसं चाहिँ चले यायेत थाकु यानाच्वंगु। आः हे थाकु याः वल धाःसा लिपतय् ला भति थ्व जात्रा जुइ मजुइ हे खँ दया वइ नि, जुइ मखु? इमिगु विचार ला चाहिँ थ्व जात्रा मयाकेगु पति सोच नं दु। ए, खः? हजुर। मला, अले चाहिँ इमि चाहिँ थ्व झी जनबहादुर देवाः साथ याना तुं। हजुर। अथे जक याना यंकूसा गथे जुइ धकाः धइगु इमिगु मनसाय। गय् याना धाइबलय् जनबहादुर देवाः ला आः झी ला प्वँ जक तया, प्वँ च्या तया गुलि तया जक याःपति जुल। जनबहादुर देवाः रथ ला चाहिँ एकदम हलुका। आः झीथाय् पति ला एकदम अछिं जुल। हजुर, हजुर। झीथाय् ला कम्ति चाहिँ छुं मखुसा 50-60 टन दु। अथे जूगु कारणं चाहिँ इमिसं चाहिँ सकभर थ्व पति मयाःसां ज्यू धकाः न्हापा छकः प्रस्ताव नं तये धुंकूगु पति खः। जस्तै चाहिँ थ्व पाइपया पति चाहिँ एंगल त दय्काः नट बोल्ट कसे यानाः चाहिँ याःसा गथे जुइ धकाः धइगु चाहिँ अय् तक नं इमिसं चाहिँ प्रस्ताव हये धुंकूगु पति खः। अले झीसं चाहिँ थुके विरोध यानागु पति जुल, थ्व जुइ मखु। ओए। धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ इमिसं चाहिँ उबलय् निसें चाहिँ अय् पति धाये मछाः नि आः तक। झी लकडाउनबलय् साल नि साली मजुइक। हजुर। उबलय् खँ छु, अके छु ला? लकडाउनया पति टाइमय् न्हापां चाहिँ सुरु दिवसया खुन्हु दिनय् गुथि संस्थानय् चाहिँ मिटिङ तयातःगु जुल। अले झी थ्व पासापिं जुन अभियन्ता इमिसं चाहिँ द्यः चाहिँ साय्केत दबाब बियो धकाः धइगु जक याःगु पति जुल। द्यःथाय् न्ह्यःने दबाब बियो। गुथि संस्थानया पति निर्णय चाहिँ छु जुइ धकाः धइगु किसिमं चाहिँ न्हापां 11 बजे मिटिङ तयातःगु जुल। 11 बजे चाहिँ धाःबलय् चाहिँ हानं 1 बजे धकाः चाहिँ पोस्टपोन यानाबिल छु। गुथि संस्थान। गुथि संस्थान। हजुर। न्हापां केन्द्रीय कार्यालय चाहिँ 11 बजे मिटिङ च्वनु धकाः धयाः चाहिँ जिपिं दिलकुमार दाइ, झी बाह्रै नायः। हजुर। अले यंगवाइपाखें उबलय् चाहिँ सु खः, भोला अथवा प्रेम दाइ सु खः मला। अले उकी चाहिँ जि जुल। अन चाहिँ केन्द्रीय मिटिङय् वना, मिटिङय् वना सरोज थपालिया धाइम्ह पति सर दु जुल। वय्कःयात चाहिँ सर थुथु किसिमं बहल जुइ धुंकल, द्यः साले धुंकल। याकनं निर्णय याना। साय्कूसा साय्कू, मसाय्कू मसाय्कू। याकः यायेमाल धकाः धयाः अन तुरुन्त निर्णय याकाः चाहिँ सिडिओ अफिसय् वना। सिडिओ अफिसय् वना व पत्र जिमित बियावः, पत्र बियावः मखुत कि फ्याक्स जिं याना छ्वये छिपिं अन धकाः चाहिँ गुथि संस्थान केन्द्रपाखें चाहिँ जिपिं अन चाहिँ सिधा सिडिओ अफिसय् वनाबलय्, अन थ्यंबलय् चाहिँ छिमित 5 बजे सःतू धाल स्व, सिडिओं। छिमित 5 बजे सःतू धाल, 5 बजे सःतू धाःबलय् चाहिँ अन समाज जाति खलः पुचःत समाजत फुक्कं अन थ्यंका तये धुंकल। उ टाइमय् चाहिँ जिपिं बजिनय् गन, न लकडाउन गन पसः पिसः चाःगु पति मखु। ओए, ओए। अले न मानभवन चोकय् एमएम स्कुल थासय् भचा वयाः छम्ह दया माया दुम्ह पति अथवा चाहिँ वय्कलं चाहिँ वा जि पसः चाय्काः जिथाय् चाहिँ च्या त्वंके धकाः धयाः हानं मेगु पति पसः चाय्काः बिस्कुट अयो हयाः चाहिँ जे होस् एकदम सहयोग यानाबिल। मखुसा जिमि छु नयेगु, छु त्वनेगु धकाः धयाः चाहिँ च्वं थें थाय् गन मदय्क अन चाहिँ 5 बजे लिपा अन वनाबलय् फुक्क अभियन्ता धाःपिन्त ज्वनाः यंके धुंकल। गुलिसित ज्वन, गुलिसित ज्वना मदीम्ह। उबलय् साले धुंकल कि? साले धुंकल पति। ए, उबलय्, ए, छिपिं चाहिँ जिपिं मिटिङ वनाबलय् साले धुंकल। साले धुंकल, हजुर। अथे जूगु कारणं यानाः अले अथे यानाः जुल मला। अले व साले घःगु सुं मतसे साला यंकू? घःगु त जिपिं चाहिँ स्ट्यान्ड बाई च्वनाच्वनागु दु ल। हजुर। सोझा चाहिँ साया साय्कल धकाः धाल धाःसा। हजुर। तर चाहिँ जिपिं स्ट्यान्ड बाई मेपिं चाहिँ प्यम्ह मला। इमित चाहिँ फुक्कसित चाहिँ दमकलय् चाहिँ स्ट्यान्ड बाई तय्काः वना जुल। ए, हजुर। अके चाहिँ आः झी थ्व जिथाय् क्वय् चाहिँ ताइँ जुल। अन श्याम महर्जन जुल। अन चाहिँ बुद्ध, अन कविन शाक्य। इपिं चाहिँ फुक्क चाहिँ दमकलय् स्ट्यान्ड बाई तयाः जि अन मिटिङ ब्याहा वनापति जुल। अन वइबलय् चाहिँ अथे यानाः जुल। अन वनाबलय् चाहिँ आः थुथु किसिमं थथे जुल। थ्व द्यः साले मखु, थन नं थ्व लिडिङ क्युट काटी किसिमं चाहिँ खँ जुल। सिधो अफिसय् थन। अन लिपतय् दोस्रो पटक लकडाउन यानाः चाहिँ आः झीसं जात्रा थुसी कुने हालत याये धकाः धइगु किसिमं चाहिँ सभासदत फुक्क चाहिँ अथे लगे जुल। लिपतय् जूबलय् चाहिँ सिधो अफिसय् चाहिँ छिमिसं चाहिँ थ्व स्वन्हुया भित्रय् द्यः क्वकायेमाः धकाः धइगु चाहिँ दबाब वल। पान्जुतय्त नं। अले उ किसिमं चाहिँ आः जिमिसं स्वन्हुया भित्रय् क्वकाये फइ मखु, न्हूचिन्त चाहिँ न्यानेमाः धकाः धइगु किसिमं चाहिँ पान्जुतय्सं अथे याःबलय् अन चाहिँ गुलि एक हप्ता तयाः अन द्यः क्वकायेगु चाहिँ निर्णय यानाः अन थन नं यंकूगु जुल। थ्व झी पुल्चोक तक साला, अले पुल्चोक, धमातेउ थाय् तक साला, अले स्वरखुट्टे पाथें थाय् न्ह्यःने तक साला। हजुर। अन नं लिकया यंकूगु जुल। जिं न्यनागु अनुसार चाहिँ उबलय् व टाइमय् जिं न्यनागु अनुसार चाहिँ बुंगद्यःत टाइमय् साला व परिक्रमा मयात ला अरू छु खः जुल चाहिँ खपय् लित यंकेगु धाःगु खँ, व छु खः? व छगू किसिमं जू धाल धाःसा आः दबाबमूलक धायेमाल मिटिङ जूथाय्। आः भक्तपुरया पति नं चाहिँ भक्तपुरयापिं नं वयाच्वंगु दु खनिसा। उके चाहिँ नगरपालिका बैठक च्वंबलय् थुथु किसिमं थथे धकाः धाःबलय् अय्सा चाहिँ छु ज्या चाहिँ मजिल धकाः धाल धाःसा भक्तपुरं जिमिसं चाहिँ साः वयो। अथवा जिमिसं ध्यबा ज्वनाः काः वयेगु धकाः किसिमं चाहिँ खँ जूगु पति का। द्यःत काः वयाः अले ख्वपय् यंकेगु धकाः चाहिँ, हजुर। उकथं चाहिँ प्रस्ताव तःगु पति का। व झी ख्वपय् च्वंगु पाँच तले मन्दिर झी बुँदँया लागि दय्कातःगु पति मन्दिर। झीसं न्यनाकथं उकथं खत। अन चाहिँ आः दुने चाहिँ महादेव तयातःगु धकाः पति न्यना। हजुर। खास ला चाहिँ झी थ्व करुणामय तयेगु पति धकाः लागि चाहिँ दय्कूगु धकाः किसिमं न्यनागु पति जुल। ए, ए। झी ज्याहुलाखेलय् सालीबलय् नं थन गालय् क्वफाइ नि द्यःत, गालय् क्वफाइ धाइ नि, गालय् क्वकाइ नि। व छाय् खः, व अके छुं खँत दु कि व जस्ट लं हे? झीसं व छगू चाहिँ अन न्हापा पुखू थें यानातःगु दु पति जुल। ए, अन ज्याहुलाखेलय्? हजुर। अले व हिसाबं चाहिँ अन चाहिँ द्यः क्वहां वने धुन ला, अन द्यः गालय् क्वहां वने धुन ला चाहिँ झी थ्व तौदहलय्। हजुर। यो पति चाहिँ पुखुली चाहिँ छार वये थें यानातःगु लः चाहिँ अछिं जुइ धकाः धइगु पति चाहिँ झीसं न्यनातया। आः थःपिं वनाः स्वयाः दु ला मदुनि। तौदहया नागयु, हजुर, व झी धमाके, हजुर, च्वं मखु। हजुर। जिं नं न्यनागु चाहिँ, झी ज्याहुला जात्रा सिधइबलय्, भोटु जात्रा सिधइबलय् अन द्यःत, झी बुंद्यःत रथनं लिकाये धुंकाः चाहिँ अन तौदहके चाहिँ छ्याम्प्ल्याङ्क सः वइ हं, व नाग, अन हानं नाग चाहिँ हानं व अथे खः, व यो पति चाहिँ झीसं न्यनातयागु पति जुल। आः झीसं ला अन वनाः स्वयागु पति मदुनि, जितः। हजुर, हजुर। जुल नि। ए, अथे चाहिँ आइक्वं चाहिँ, हजुर, सुइत नं चाहिँ झी थः मनूत स्वः वन धकाः धाःसा अले फुक्कसियां विश्वास दइ नि। ए, हजुर, हजुर। झी थ्व जात्राबलय् झी थ्व इन्द्रबाजा पुइ नि। हजुर। व इन्द्रबाजाया नं छुं छगू कहानी दु? इन्द्रबाजा धकाः धइगु पति चाहिँ झी थ्व छगू एकदम अगयु पति चाहिँ महत्व छु धकाः धाःसा थ्व जात्रा पर्व जुयाच्वन, झी थ्व च्वय् इन्द्रयात चाहिँ झी थ्व थथे जुयाच्वंगु दु धकाः धइगु चाहिँ न्यंकेगु पति हिसाबं नं व नं जुल। हजुर। अले व इन्द्रबाजाया पति चाहिँ झी आखः त कायेगु पति। व चाहिँ हानं छेँय् सुइत जक कने मज्यू पति। उके चाहिँ आखः छ तले कायेगु पति दु। ए। उके चाहिँ झीसं व आखः हानं छेँय् नाप च्वनीम्ह कलाःयात जक कने मज्यू पति। ए। अन झी गुथियात गुलि दँ दु खः। इमिसं जक सीमित यानातःगु पति। द्यःथाय् पुइगु पति चाहिँ द्यः काः धकाः धाइ जुल। द्यः छु धाइ? द्यः काः पुइगु। द्यः काः पुइगु। हजुर। हजुर। मला। अन लँय् जुइबलय् चाहिँ झीसं चाहिँ मात्वाः पुइगु धकाः धाइगु दु। हजुर। अले चाहिँ सिथाय् पुइबलय् चाहिँ सी काः धकाः धाइगु चाहिँ अलग दु। सीगु पति चाहिँ बोलयु पति आखः अलग्गै कायेगु दु। ए, अके बोलपिं अलग्गै दु। हजुर, हजुर। आः मेपिन्सं स्वयेबलय् चाहिँ न्ह्याबलें चाहिँ वाइँ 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 जक जुयाच्वनी, मला। अके चाहिँ फुक्क आखः कायेगु पति। ए, व अके चाहिँ छगू सन्देश थें वनाच्वंगु दु। ए, थ्व इन्द्रबाजा ला झी कार्तिक नाचबलय् नं पुइ नि सा? थ्व कार्तिक नाचय् पुइगु पति चाहिँ झी प्वंगा जुल। हजुर, ए, प्वंगा, हजुर। हजुर। व चाहिँ झी खिं ब्वलय् जक पुइगु पति जुल। हजुर, हजुर। व खिं अन कार्तिक नाचय् चाहिँ खिं थाइबलय् चाहिँ खिं तालय् चाहिँ झीसं पुइगु पति जुल व। उकियात प्वंगा धाइगु पति जुल। प्वंगा धाइ। अले थ्व जात्राबलय् चाहिँ ताःखः पति पुया वइ, तप्पु पति चाहिँ व चाहिँ इन्द्रबाजा झी काःबाजा नं धाइ अकेत। गाःबाजा? काःबाजा। काःबाजा? हजुर। हजुर। थुलि हे खः जि, जितः थौं खँ ल्हाये मं दु जि। यक्व यक्व सुभाय् दु छिगु ई बियादीगु लागि। अले यक्व खँ सिल जिं थ्व घःखुया बारे जिं मस्यू खँपिं नं थौं सिल, अके लागि यक्व यक्व सुभाय् दु छितः। थ्व स्टुडियोयात नं चाहिँ एकदम धन्यवाद दु। हजुर। छाय् चिचाधंगु पति चाहिँ थ्व पति खँ तये दुगु पति, तय्‌के ब्यूगु जुयाः चाहिँ छिकपिन्त नं एकदम मुरी मुरी धन्यवाद दु। होपफुली, होपफुली, छिकपिन्सं नं सिल जि यक्व खँत थ्व घःखुया बारे। अले व हे धयाः थ्व भिडियो क्वचायेके माली। हजुर, सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, धन्यवाद दु। हस्, हस्।